माता के अंतिम संस्कार में जाए बर। देख सकते हो, पूरा कार्यकर्ता मन आए हे और सब अभी अमित बघेल ला देखे बर जात हे सामने। शुभम, दौड़ के आ जा। का होथे, जमानत के प्रोसेस के बारे में पहली बार बोल चुके अमित बघेल हा। और माइक फेंक दिए, देखिए, पत्रकार का माइक फेंक दिया पुलिस वाले ने। भाई, माइक फेंक दिया आपका, हाँ, बताओ। माइक फेंक दिया गया पुलिस के द्वारा, पूरा बहुत निंदनीय। अमित बघेल का बाइट ले रहे थे आप। जी, जी। छत्तीसगढ़ के भगवा कौन? अमित बघेल, अमित बघेल। छत्तीसगढ़ के भगवा कौन? अमित बघेल, अमित बघेल। छत्तीसगढ़ के भगवा कौन? अमित बघेल, अमित बघेल। हाँ, बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है। हमारे अमित भैया बहुत अच्छा काम कर रहा है छत्तीसगढ़ के लिए। हाँ, हाँ, जेल भेजा तो वापस आ जाही वो तो। वो महतारी बर लड़त लड़त अपन महतारी ला खो दिस। वो महतारी हा लगभग एक महीना, सवा महीना से अपन लइका ला देखे बर तरसत रहिथे, लेकिन महतारी के इच्छा अउ महतारी के सम्मान में चूंकि बूता करत हे। बहुत ही आक्रोश हे भाई, हमन अपन हक अधिकार के बात नहीं कर सकत हन। अमित बघेल भैया गिरफ्तारी होए हे भाई, हजारों लाखों करोड़ों छत्तीसगढ़िया मन में अमित बघेल पैदा हो चुके हे। अगर शासन प्रशासन अपन होश में काम नहीं करही, आगे बहुत बड़े कार्यवाही हमन करबो। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के हक बर हमन कुछ भी कर सकत हन। एकर शासन प्रशासन जवाबदार।